एगो असही बनिया रहले, हाँ 4 गो बेटा रहले सब। हाँ बाछी छुआ दिए रहे चाचा, बच्चू काका बाछी छुआ दिए रहे। तुलसी जी के डोल डलात रहे मुंह में, आ तले हुट दे उनका सांस आवता। बबुआ कब रे तो नो रे तो 1 घंटा बीत गए मरते 10 बजता। बबुआ कृष्णा यही जो बड़ो तू हन के यही जनबानी मर दे तू तो हटले रहो सुमीर का हल्ला कलम मर दे दवाई खा जल्दी। पिंटू बबुआ यही जो बड़ा लोन के हां तहने के माई भाई यही जो बिया देखी उनका माया क्वेश्चन बा मरत तारे उजान तारे के मर तनी माया के बाजार देखी रे जब चारू यही जब बड़ा